सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोश्री की जय। गुरुवर्य रामदासजी महाराज की जय। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो, आयो, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो, आयो, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो रे। ए, शहाजीगड जन्म लीधो। ए, हिंदू धर्म रक्षण कीधो। हाते माई लीधो रे तलवार, आयो रे, आयो, आयो। वा, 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 वा। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो रे। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो रे, आयो, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो रे। ए, शहाजीगड जन्म लीधो। ए, हिंदू धर्म रक्षण कीधो। हाते माई लीधो रे तलवार, आयो रे, आयो, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो रे। आयो, आयो, शिवाजी सरदार। आहा। दरम्यान आयो। दरम्यान आयो रे। जिजा मातारो शिवाजी महाराज। आहा। हिंदू धर्मेर रकाडो लाज। लाज रकाडो रे बापू। हिंदू धर्मेन आयो करन। आहा। हिंदू धर्मेर बानीच। बानीच रे। 16 शतके मा शिवाजी महाराज दरम्यान आयो। आयो। आणि 17 शतके माई आहा। शिवाजी महाराज आयो, सेवालाल महाराज आयो। सेवालाल महाराज आयो। शिवाजी आणि शहाजी एकच। बाप बेटा। आहा। सेवालाल महाराज अवतार असला शिवाजी महाराज। जरूर छ रे। आचे कार्य कीदे। आचे आचे कार्य कीदे बापू, तलवार फेरे जगे। तलवार फेरे जगे मा। आहा। आचे कीदे काम जे रे। मरेताई नाम छ। मरेताई नाम छ। अरे बाबा। इतिहासेम लिखाण छ। जरूर लिखाण छ रे बापू। बरोबर करे भाईयो। काई के? आयो, आयो, शिवाजी आयो, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो। ए, हिंदू धर्मेला कीदो रक्षण। ए, दग्यार कीदो खंडन। आयो, आयो। आयो, आयो, शिवाजी सरदार, आयो। हिंदू धर्मेर कीदो रक्षण। हा। अत्याचारी लोकून कीदो नाश करना को म्हणजे जातानी। कोण खंडन कीदो। खंडन करना पड़े बापू। लोईरो चला नाको धार। धार रे बापू, लोट चला नाको लोईरो। लोट चला नाको। हा, असो शक्तिमान रे शिवाजी महाराज। हा, शक्तिमान रे। बलशाली रे ऊ। बलशाली रे। जगदंबार आशीर्वाद रे बापू। जगदंबार आशीर्वाद रे। हा। करन तम आचे कार्य कीदो। आचे कार्य कीदो बापू। अभी संत महात्मा रूपा रे तो। हा, अभी करे तो जरूर काम करो जमाती। अभी संत आचे कार्य कर सकत। करत नंतर नाश वेला रे। नाश वेला। हा। बरोबर करे भाईयो। काई के? सुनो क्षणिचा करा विचार। करा पार भविष्य रे बापू। तरेवाळ छे। तरेनी जरूर, नंतर मरत मन क्या गळेला बाटा बांधन मरे मरेवाळ छ। वळण लगार करत छ। जरूर छ रे बापू। वळण? वळण चावा। वळण तो मन क्या तो? आगे तर जाव छ। तर जाव छ। जरूर छ। खरो। हे आचो वळण लगा मारी याडी। हे शिकिया रे मन बोली रे आचो। वळण लगायेर गरज छ? जरूर गरज छ। आज वळण लगायेर डरतो आपण? हा, काम पडच। हा, काम पडेवाळ छ। जरूर काम पडच रे। ई मामा छ, ई नाना छ। नाना छ। तू संस्कार देयेर गरज छ। जरूर छ। ई नानक्यारे बाळा। बाळा। ई मातीरो गोळा। जरूर मातीरो गोळा छ। जसो दिये आकार। हा, वसो वेजाव साकार। तू याडी बापेर लार। लार जरूर छ बाप। ई मारो बाप, मारो बेटा। बेटा छ मारो ई। कशी नाम छ बाप आणि बेटा। बाप आणि बेटा। माणिक महाराज जुनो जिलगिरी केलो इच्छ। हा, माणिक महाराज जिलगिरी छ गई जागाडीरो। माणिक महाराज जुनो जिलगिरी। हा। पण आप मार बरोबर आहे, बाप बेटा बरोबर। बराबर छ रे, बाप आणि बेटा। कसं प्यारे भाईयो? हो। काई करो भजन आपण? काई करो? आचो वळण लगा मारी याडी ये। याडी ये। शिके बेटान गोडी। बेटान गोडी। ए वळण लगा याडी। वळण लगा याडी। याडी। आचो बोलेरो। बोलेरो। नाने मोठे। नातेती वागेरो। नातेती वागेरो। नाना छ, काका छ। काका छ। दादा छ। दादा छ। संस्कार आचो पडेरो। आचो पडी चारे बापू। बेटा, ई काही सामान वटान लाय छे, छे बेटा। तर नानक्या छोरा रच। वटातो रच। सामान केरी वटान लावच। या तो याडी घरेम गौतच। तू संस्कार पाळेर छेनी। पाळेर छेनी। वाटत छेनी। पण मोठो योजना लगाव तर काहीतरी दोष घालो। तू नंतर दोष लगावस, गाळो लगावस, गरजेर छेनी। गरजेर छेनी। तू संबंधी लवकर घात नाके। बराबर, तो वो के मिले तो कर्म बड़ा, भाग्य बड़ा करतानी बाबू। बरोबर आपण ना? हा। पुढची कार्यक्रम चालू। काय? कर्म करता जा। आचे करू लागिए। कर्म करता जा, फल की चिंता मत कर। मत कर यारो। फल तो भगवान के पास डिपॉझिट है। डिपॉझिट है, देते हैं कि जो। फक्त एंट्री ना। हा। इरा फेक, निंदा कर। निनाळ कर, फळ लगारो काम होरो छ। सोयाबीन लगातार हजम छेनी। छेनी, छेनी। ते पड़े मारो जी तू कोण सोयाबीन ते कडे आवडी जपान मेला लागी छे। वाडगी करा आड पडगी। आड पडगी। सोयाबीन वाडगी ना आड पडगी। आड पडगी अब। जमेवाळ छेनी। जमेनी, जमेनी गाडा। करो। हा। मन क्या ना? हा। बराबर रेणू लागी। रेणू लागी। तो बजट इतरी आतो ठीक छ। ठीक छ, तर काही छेनी। काही छेनी। हे आचो वळण लगा। वळण लगाई। जिजा याडी। जिजा याडी। हा। बडा शिवाजी। लढेम छोडी। लढेम छोडी। छोडी, छोडी बाबा, एक दन रामायण देखन निकळ्या तमाशा शिवाजी महाराज। हा। और पग लपटारो, और याडी देख लीदी। बेटा, कद गो तो तू? आज कलागो, कद गो तो तू? याडी निरीक्षण कर लीदी। याडी बडी हुशार, याडी हुशार तावती याडी। याडी बात माने जो बापेर बात माने नी। माने नी। कारण की? बाप बारे रच, खाल्लो पिल्लो ढेकरे जात पिल्लो बार चल जावच। पण याडी? याडी ढांड काढच। कारण 24 तास रच। 24 तास रच। बाप मान सकत। जरूर मानच रे बा। बापेर मान सके। माने नी। एक दन छोरा मॅट्रिक फेल रे बा। फेल रे गो। तो याडी बाप कच, बेटा। बेटा। तोन म बगर काई पुरा आहे। पुरा आहे कलागो। फेल वेगो। पिसाला दिलो तोन सेवा त्याची कला फेल वेगो। तू जितो म आजे ती 50 रुपया लान 30 तो जेवण करीस। तू तो जेवण करे नंतर कला जेवण। करे अधिकार छेनी। अधिकार छेनी। बापेन, बाप बेटा आदेश देना को। देना को। बेटा, 50 रुपया लायरो आणि जेवण करेरो। जेवण करेरो कला तो। जेवण करे अधिकार छेनी तोन। छेनी, छेनी। बस काई करता करता बेटा। बेटा काई करे, याडी कनती मांगो, काई 50 रुपया लेरो। बापेन देरो। बापेन देरो। जेवण करेरो। जेवण करेरो, बाप काई करे बाबाजी, वो 50 रुपया वटावा चुलेम नाकदा। चुलेम नाकदा। दंडरोजी। असे 15 दन याडी दिनी। याडी पुराई। पण आखरी दन मळो कोनी याडी। मळे नी, मळे नी। एक दन छोरा चलो काने माई। काई काम देख बा, काई छेनी। दुसरे पोता वटान गाडीम भरे रा। असे 10-12 क्विंटल। गाडी भर दिनो। गाडी भरे बा, 50 रुपया दिने ओन। 50 रुपया कर लेन आय, बापेन दिनो। जेवणे बेसो बरोबर, बाप वटा पिसा चुलेम घाल दिनो। बाप चुलेम घाल दिनो, बाप हुशार केणु, बेटा हुशार केणु। पण जना कचा, हा। बेटा, बा, पिसा का बना लागो? अरे, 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 तर मारो तू जना देखो कोनी केला तू? आज देखो तू। आज देखो काई तू? कारण की ओतून घाम गळान आयो तो, कारण कळो। जनावर कळो। आधी कष्ट नंतर फळ। फळ। जेतना मनक्या घाम गळे नी, ओतना मनक्या काई कळेवाळ छे रे भाई। कळे नी, कळे नी बापू, कळे नी, जरूर कळे नी। अरे भाई हो, हा। ए तो वळण लगा। वळण लगाई जिजा याडी। वळण लगाई हुनकी याडी। धर्मी याडी। धर्मी याडी। कर्म बरोबर जाते जन्म नाही। वा रे वा, जरूर आरे बापू। उपास तपास पकडे। हा। याडी बाप। याडी बाप नेम धर्मेती वागे। पती पत्नी नेम वर्ता जावचं। नेम किदे हो। घरे माई जाव बाई पतिव्रता। हा। जशी पांडवे रेती धर्मपता। धर्मपता। बस, तो हाते मावत सत्ता। नंतर आपण नेम छेनी, धर्म छेनी, जिजाला जाते नाही घाटा। जमीन छेनी। एक, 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 एक। बरोबर प्यारे भाई हो। हा। आचे संस्कार सर्व आचे गरज छ। गरज छ। तो नाम बढेवाळो छ। नाम बढे छ, नंतर घटत रे बा। तेरा कोटी पाप कट जाए। बराबर छ। भजन करे एक एक घडी। घडी। कुणसी काम कीधो तो आचो वच। आचो वच। तो भलाई वाळो छ। भलाई वाळो छ, यावे काही लोक बा, शिक्षक मूर्ख रे, शिक्षक म्हणजे मूर्ख। बरोबर प्यारे भाई हो। हा। शिक्षण गरज छ। गरज छ। पूर्वी देव असे धडे, हा। आपला आदर्श घेऊन पुढे। वा रे वा वा। गुरु महाराज के काय करू? जरूर कोण तरी। गुरु। हा। पूर्वी देव असे धडे का आदर्श आपण समोर काढून आपण आचो काम आचो काम ये। तर आचो व्यवहार छेनी। हा। ए आचो वळण लगा मारी। वळण लगाई। हा। धर्मी याडी। धर्मी याडी। चारी बेटा सरको रकाडी। सरको रकाडी। अबे मारी याडी। याडी। नानक्या भावाचं मोठी सामू जीव तोडत। मोठी सामू जीव तोडत। ज्याचं खावं मीठ, मीठ। त्याचं काम करावं नीट। आपण लगावता गीत, गीत, गीत। लगावता बापू रे। सुनो, सांभळो देशेरो इतिहास। इतिहास। जवानो वाचोनी, वाचोनी रे। वाचसाल सर्वसाल। बराबर रे। ज्याच्या घरात नाही पुस्तकाचा कपाट, कपाट। त्याचा घर होई भुई भुई सपाट। भुई सपाट रे बापू, बराबर रे। घरेमा जावं तो पुस्तक कसं? हा। तो काहीतरी आपण घरे मस्तक रेवाळो छ। मस्तक रेवाळो छ। बरोबर? हा। सुनो, सांभळो देशेरो इतिहास, जवानो वाचोनी, वाचोनी रे। सुनो, सांभळो देशेरो इतिहास, जवानो वाचोनी, वाचोनी। जरूर रे, जरूर मळायो रे बाबाजी। बराबर तरी। पोथी पुराण तो वाचेर गरज छ। गरज छ, पण छे पुस्तक वाचून लाल बाबाजी। भारतेर इतिहास वाचेर गरज छ। वाचेर ते करण के मेले तो ना शिक्षक मूर्ख म्हणजे शिकतानी मूर्ख बोलत जाऊ। करतानी मूर्ख वे। हा, करतानी मूर्ख वे बोलत जाऊ। अनाडी मनक्या ध्यानेती बोलत। हा, ध्यानेती बोलत। म्हणजे बोलण्यापूर्वी, हा, विचार करून बोला। विचार करून बोलावे। हे शिक्षण छ नी, हा। शिक्षण लेले हम किसी से कम नहीं। एवढी करी करी इच्छा छेनी, म्हणजे ध्यान छेनी बराबर। और सर प्यारे भाइयों, हा, झाले लागा। आपण छ नी? हा। जय जवान, जय किसान। अरे वा। असे काम किदे आचे, करण नाम छ। नाम छ। शिवाजी महाराजेर, गांधीजीर, सुभाषचंद्र बोसेर, बाबासाहेब आंबेडकर। आंबेडकर। हा। उदुर नाम लार रेगो। रेगो, जरूर। इतिहासेम लखन ताई येगो। इतिहासेम आलो रेगो। करण ताई नाम उतरो। हा। इतिहासेम लखन छ। लखन छ। हे शिवाजी ना नेम शिवाजी रामता। शिवाजी नेम शिकाई जिजामाता आई। पतिव्रता नेम चलाई सामकी बाई। बराबर करी, सामकी माता चलाई, पतिव्रता नेम चलाई। जेतालाल महाराज। हा। पाणी मांगो। पाणी मांगो। 4 वाजेला याडी उभी वेरी। याडी उभी वेरी। सामकी। सामकी। अबे सामकी तेरी धमकी। अबे सामकी, सामकी तेरी धमकी, बिहान तो भारी कर करने वाली रे बाबू, अबे सामकी पर खेत जाएगी, तर प्यारे भाइयो, हा। अबे जवान बी काई केरे छ? काई केरे छ? अबे जवान काई के लागे? काई केला? तू मुझे खून दो, मैं तुझे आजादी दूंगा। हा। अबे जवान काई केरो छ? काई केरो छ? पिताजी, हा। इस लड़की से मेरी शादी करा दो, वरना मैं मर जाऊंगा, कच। मर जाऊंगा, कच। ये देशे सारू मररे छ। मररे छ। ओ, ये छेरी सारू मररो, देशे सारू मरण चले। देशे सारू मरणा लागे, या छोरी सारू मत मरो रे तम। तमाकू पुडी सारू मररे छ। मररे छ, बराबर छ, दारू सारू मर जाओ, मार से एक रुपया घर छोड़ जाई। तुम मुझे तमाकू दो, मैं तुझे खिला दूंगा, कच। खिला दूंगा, देख नी। मतलब ना, खराब तो तू दूध का। तू केरे प्यारे भाई। हा। ये तो जमे हो थे। जमे नी येती बाबू, मकंदन चिकना मन क्या 100 वर्षे छ। तो खाए पी सारू मर, खाए पी सारू मत मरो बापू, आंग देखो। जीवन बार बार मळेवाळो छेनी। मळे नी, मळे नी, जीवन बार बार मळेवाळो छेनी। पण तरी आपण कळरो कोनी। कळे नी बा, कळे नी, मटी जाय जनाच कळायचं। तरी काई कळवाळो, काई कळरो कोनी। कळे नी। सुणो, सांभळो, देश। बराबर करे, जरूर बात करते ही। ए, याडी बापेर वात माने भरत शत्रुघ्न। राम लक्ष्मण नेम सिखाए तो बराबर करते। ए, याडी बापेर वात माने भरत शत्रुघ्न। मान मर्यादो नेम सिखाए। हो, राम लक्ष्मण। याडी बापेर वात माने। एकारी। भरत शत्रुघ्न। भरत शत्रुघ्न। बाप याडी केला करन बेटा वनेम चले गे। वनेम चले गे, याडी विश्वासे पर, बापे विश्वासे पर या। अबेर बाल बच्चा वावरे मांदर दबान चाले कोनी। अरे कोनी काट्या के वावरे एकर एकर किसी बाबाजी। असं करायचं प्यारे भाई। जमेनी, जमेनी आव जो। अब जो जबरो कोनी। जमेनी। स्वामी देखो सेन भेने समान। भेने समान देखो। करम नामे हो। नामे हो। अमेरिका बाई शिकली जणो कसा? हा। तुम्हाला ते वाया करायला लागेल। वाया करायला लागेल की नाही म्हणू? आपण जो शिक्षणावाळा छा। हो, हुशार छा तो एकला बाल बच्चा कसे हे केला? बाल बच्चा आतो एकला आपलो आंग चालन। देखे काम छेनी। आपण असेच आपण बाल बच्चा सुंदर वाया केला। परवाने वचनी केला गो, देखे काम। विवेकानंद काय करायचं? मग आवाज बाल बच्चा थोडा समजला गेला। अबे स्वामी तो विचारत नाही। विचारायचे नाही बाबा, अबे स्वामी तो खूपच खराब आहे बाबा। अबे स्वामी एरवाई हजार हमी। हमी। म्हणजे जमेलो छी प्यारे भाई। जमेनी, जमेनी। हे लाखो जवान शहीद वेगे। लाखो जवान शहीद वेगे। हा। भारत भूमी पर। भारत भूमी पर रे। याडी बाप भाई भेन। वाट देख मोरे नाही घर। भेन वाट देख मार भाई कना आवच। कना आवच रे बापू। रक्षाबंधन चांग। बांधणो लागच। पण आंग गोळी मारन ताई, आंग गोळी खान ताई शहीद वेगे। शहीद वेगे, मरगे हो। अच्छे मरण चलगे। चलगे, चलगे। लाखेती। लाखेती। तरी आपण ना कळरो कोनी। कळरो कोनी तरी म्हणून नाम छ बाबाजी अभी भी। तर अमर वेगे हो। अमर छ हो। आगे चले तो गोली। हा, पीछे आवाज छ हो। तर आवाज छ। आपण काही वेळा तर तीन बारा जण खसखस वेळ जात असे। आपण गजब गजब वेळा। गजब गजब वेळा होत, आपलं काय वेळा झेलणार आहे? जे जयंती पुण्यतिथी आजे काम किती करा? पण तो नाम छ रे बाबाजी। नाम छ। हा। मधुर? हम बोल्या हो, शंकर महाराज, वसंतवाडी तांडा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम। ई बोल्या हो मारो बाप, प्रकाश भिका आडे, माणिक महाराज जुना जिलकरी। अतरा बोलते हुए हम आंगेर विषय सुरुवात करेवाळा छा, हमेन साथ देवा गणेश बाबूलाल जाधव, हमारा जिगरी, दूसरो मामा गणपत चव्हाण, रेवाळ दाबड़ी तांडा, हमारो नाना थाळी वाजक प्रकाश महाराज मारवाड़ीकर, मानिक महाराज हमारो नंगारा वादक, हमारो महाराज साथ देरोच, जे बेटी जो मंडळी, सगळे पाव दर्शन लेताणी, आंगेर विषय बंद करू। जय सेवालाल। जय सेवालाल।